कोनो हम पद पर नहीं खी, ऐसे हम अभी कोनो योगदान लायक नहीं खी। अभी कोनो योगदान में हम शामिल नहीं, जे हमके याद करेला ओकरा दुख सुख में हम जरूर जाइले शामिल। अच्छा रही हमरा पंचायत के नाम होई, संग संग हमरो नाम होई कि हाँ सुभाष सागर बीडीसी बनले तो अपना कुरपट्टी पंचायत में कुछ अच्छा विकास। हमारा चैनल के माध्यम नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर और देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी शिवा घाट पे और हमारा साथ में जौन की बाया साइड में बैठल बानी यहाँ के कुरपट्टी पंचायत के 114 वार्ड नंबर से बीडीसी पद के भावी प्रत्याशी बानी और यहाँ से तमाम बातचीत हुई। सबसे पहले और स्वागत बा हमारा चैनल में। भोजपुरिया माटी के लाल ये चैनल के माध्यम से तमाम भोजपुरिया समाज के जे भी श्रोता समाज हमार देवता तुल्य माता बहन सभी देख सुन रहल बा, सबके हमारा तरफ से बार बार प्रणाम बा। जी, पहिलका सवाल कि का योगदान रहल बा 114 वार्ड में? अपना कुरपट्टी पंचायत से बीडीसी के उम्मीदवार बनी। अभी कोनो हम पद पर नहीं खी, ऐसे हम अभी कोनो योगदान लायक नहीं खी। अभी कोनो योगदान में हम शामिल नहीं खी भइल, तो हम कैसे कहीं कि हाँ जो कोनो योगदान में शामिल बनी। जी बिल्कुल। अगला सवाल बा कि रउआ जनता के सुख दुख में जानी कि ना? बिल्कुल, जे हमके याद करेला ओकरा दुख सुख में हम जरूर जाइले शामिल होखिले। जी, अगला सवाल बा कि रउआ कौना मुद्दा पर चुनाव लड़तनी? विकास के मुद्दा। हम अपना कुरपट्टी पंचायत में हम बीडीसी के उम्मीदवार बानी, लड़ी ले। यदि अगर जनता अगर हमके मौका देता तो हम प्रयास करब कि अपना पंचायत में हम विकास करी। जी, अगला सवाल बा कि अगर रउआ के मौका मिलता 114 वार्ड के जनता के तरफ से आशीर्वाद मिलता तो जहाँ तक विकास रुकल बा ओके कहाँ तक आगे रउआ बढ़ावे के प्रयास करे? हम प्रयास करब कि जितना से आगे बढ़ जा। अच्छा रही हमरा पंचायत के नाम होई, संग संग हमरो नाम होई कि हाँ सुभाष सागर बीडीसी बनले तो अपना कुरपट्टी पंचायत में कुछ अच्छा विकास कैले। बस जहाँ से सवाल बा कि अगर हमारा चैनल के माध्यम से रउआ आम जनता के का संदेश दियल चाहतनी, का निहोरा कहतनी? हम चैनल के माध्यम से अपना कुरपट्टी पंचायत के सम्मानित जनता माता बहन भाई बंधु सबसे प्रार्थना करब कि हमरा के अब की बार एक बार बीडीसी बनाई पंचायत के विकास करवाई। जी बिल्कुल। अगला सवाल थोड़ा तीखा बा कि कितना लोग बीडीसी लोग बाटे कि जब चुनाव जीत जाला तो लोग ब्लॉक प्रमुख से 2 लाख में 4 लाख में बिका जाला। यदि रउआ जीत जाता नहीं पंचायत में जीत बीडीसी बन जाता नहीं तो का रउआ बिका जाए कि विकास की ओर काम बढ़ाए? ये अच्छा बात रोरा पूछला बानी। सभी लोग कहता कि जितना लोग बीडीसी में खड़ा बा सभी लोग पैसा खतरा ये चुनाव लड़ता, लेकिन हम अपना दिल के बात बताओ तनी कि हम पैसा खतरा चुनाव नहीं खिलड़त। एगो श्रद्धा, एगो प्रेम, एगो हमरा ललसा बा कि हम एगो पद पर होके अपना पंचायत के हम विकास करी। हम इहे हमार उम्मीद बा, इहे हमार इच्छा बा। हम पैसा खतरा चुनाव नहीं खिलड़त। जी बिल्कुल। जी, अगला सवाल बाटे कि एबरा रउआ पंचायत में जनता के मूड का चल रहल बाटे? एबरा जनता के मूड बहुत अच्छा बा। हमरा कुरपट्टी पंचायत के जनता सब कहता कि भाई अब की बार सुभाष सागर के ही बीडीसी बनावे के बा। सबके सपोर्ट, सबके आशीर्वाद, सबके सहयोग मिल रहल बा। अब की पारी आशा न पूरा विश्वास बा कि जनता हमार मनोकामना जरूर पूरा करी। जी, अगला सवाल बा कि रउआ 1 से 14 वार्ड में बीडीसी के कितना प्रत्याशी लोग बाड़ो? एह बरा 1 से 14 तक ले 7 जना बने जा हमनी के। जी 7 आदमी। एकरा पहले जिन बीडीसी रहले उ का विकास कइले बड़े? अच्छा विकास हम केहू के कुछ कहब ना, अच्छा कइले बड़े। जब अच्छा कइले हुई हैं तो फिर उ चुनाव में खड़ा बड़े। जनता वो खुद जवाब दी बताई कि भाई अगर अच्छा काम कैले हुई तो फिर लोग के चुनी, और ना कैले हुई हैं तो कुर्सी के हटावे के जनता के पावर बा। जी, रउआ देख सकत रहनी हमरा साथ में रहनी यहाँ के कुरपट्टी पंचायत के वार्ड नंबर 114 बीडीसी पद के भावी प्रत्याशी श्री सुभाष सागर जी। यहाँ से चुनावी मुद्दा पर तमाम बातचीत भइल। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि, धन्यवाद।